जी मुंबई तू दिल न ला तू हित पाण रियासत जो खजानो बखेरा बुहारे ना उखणी पिया है एतिरी दौलत जमा थी वई जो पाण ॾिसण ना मियां फिरोज त पांखे फैसलो जो सदारो तो सदा नवाब पे जेकॾहिं पढ़ायुनि मायुनि में पूरा हूंदा त पोइ असां जहिड़ा क्या मतलब इथे तोता इथे अखी नथो करे बस गुवानी हुई थी आया जी तरह वो एतिरी आहे जो हितां जो पैसो हिते ई पिया लुटायूं बस चङो छॾ हिन ॻाल्हि खे इहो ॿुधाए मीर साहब छा पियो चवे वो भी तो चलते पियो ये पानी का मच्छी बाहर को बिलो करना ॿुधण में अचे थो पियो त खज़ाने में 4 रोकड़ गॾु थिया आहिनि हिन करे त मूं बालीअ खे इजाज़त ॾिनी आहे ऐं हिते मोकिलियो आहे त जेकर मीर साहब राज़ी थिए यानी खज़ानो ख़ाली करण जी राज़ी थिए त पोइ मीर साहब इहो खज़ानो ख़ल्क़ ते बि ख़ाली करे पियो असां पर ख़ासि ख़ल्क़ छा ॿुधण में अचे थो त अंग्रेज़ सरकार मीर साहब ते नाराज़ आहे हुननि जो चवणु आहे त मीर साहब पैसो बेतहाशा लुटाए रहियो आहे उहो पैसो जेको अवाम जे भलाईअ ते ख़र्च थियणु घुरिजे उहो बसि ईअं वियाम करे रहियो आहे मीर साहब खे तुरंत जी का परवाह ई नथी पोइ त पाणखे ध्यानु करणु घुरिजे रुगो असां थोरे हिते रानी खुशामदी ॿी ख़ल्क़ दरबारी चापूस जाम आहे खाई रहिया आहिनि माल लुटाए रहिया आहिनि मीर साहब वॾो माण्हू आहे पर हिन वक़्तु हू तड़पी रहियो आहे गर्दन में दाम करे रहियो आहे बाली तू बेवफा छो थी गई है छो थी गई असांखे तमाशो छो बणाए छॾियोसीं बाली तमाशो छो बणाए छॾियो जी सरकार बाली खे को ॿुधाए पर केरु ॿुधाए पर इहो ॿुधाए न मूंखे हिननि ते बि एतबार नाहे खामोशी हाँ हाँ खामोशी खामोशी में मुझे बाली की न्यापो देता तुम तमन्ना हो तमन्ना ही नहीं मैं तमाशा हूँ
तमाशाई नहीं, क्यों गए जैसे शनाख्ताई नहीं। नौजवानी जाती फिर आई नहीं। इश्क के उस्ताद अल्लाह की पनाह, तुमने एक ठोकर कभी खाई नहीं। कहते हैं कि हमसा नहीं दुनिया में नाज, खुद निमाई खुद आराई नहीं। सरकार तुझे नहीं निमाई, वापस से में ना लो। अरे उतरे पोता है जितने को अच्छे से प्रति नहीं। असी जिंदगी जी रहा हूँ, अगते वधी रहे हो, अगते वधी रहे हो। वफाओं करे जफाओं वधी रहा आहियो। असांखे ॿुधाए त असीं छा करियूं। पंहिंजनि वफ़ाउनि खे बधायूं या हुनजे जफ़ाउनि लाइ ॻायूं। कोई भी तो नाही बर्बाद करने वालो। जी सरकार। इश्क जी खराबी में महाल करना चाहिए। महाल असीं दर्द जे पूरे प्याले जो मज़ो वठंदा चाहियूं। असीं पंहिंजे पाण खे मिठाइण था चाहियूं, पंहिंजे पाण खे मिठाइण था चाहियूं। रहे नरगो असांजो इश्क रहे, इश्क रहे। असीं त हिते जी रातनि खे बि आछा कंदासीं। हाँ, तो असांजी पाली